ले आवत है श्रीमती सुहाना देवी जी। कहो ना मोय कि देखू देखू जुग जमाना बदलत है, कि देखू देखू जुग जमाना बदलत है, पुतौ रील्स बनात है और ससुर लाइक करत है। देखू देखू जुग जमाना बदलत है, रील्स कर जमाना है, सोशल मीडिया कर जमाना है, क्रीम और पाउडर के लगात है, चेहरा के चमकात है, छोड़ा तो छोड़ा का बूढ़ा के भी जवान कर देवत है। जमाना बड़ा बदलत है। चलू शुरुआत हमरे करत ही श्रीमती सुहाना देवी जी। आपने आग्रह है मंच में आई जाओ, सब भाई मन तैयार हैं, व्याकुल हैं, रौड़े कर गीत के सुने ले, झूमे ले और नाचे ले। चलो हमरे शुरुआत करब श्रीमती सुहाना देवी जी कर आवाज के साथ। हमरे कर जो माटी कर खूबसूरती है, हमरे कर जो संस्कृति और परंपरा है, यहाँ कर गीत और संगीत हमरे के बहुत बेस लागेला। ले आवत है मंच में श्रीमती सुहाना देवी जी। आपने आग्रह है आपने आए जो मंच में उनकर आवाज के साथ हमरे आज वाला कार्यक्रम के बढ़ाव आगे, जिनकर बेसब्री से इंतजार रहे। और सिलसिलाई दौर जे शादी समारोह रखल जा है, बहुत बढ़िया लागत है। जे हमरे का डमकच वाला गीत है, शादी वाला लोक गीत है। कैसन गीत के हमरे गाविला जब भाई बहन कर शादी रहेला, कैसन गीत हमरे नाचिला जब भाई बहन कर शादी रहेला, वैसन गीत कर साथ करब शुरुआत हमरे श्रीमती सुहाना देवी जी कर आवाज कर साथ। और तमाम कलाकार मन से आग्रह है बिल्कुल तैयार रहबें, कल की बहुत लेट से कार्यक्रम शुरुआत हो, फरमाइश बहुत जाते है, वक्त बहुत कम है। तमाम कलाकार मन से आग्रह है, कलाकार मन से आग्रह है सब कोई तैयार रहबें। इनके बाद रहेंगे तैयार दर्द दिलों की धड़कन मिस्टर अनीस महली जी। सुहाना जी के बाद तैयार रहेंगे आप। हेलो या चलो जितने भी संगीत प्रेमी भाई बहन माए बाप सबसे तहे दिल से प्रणाम है। या हेलो हेलो ई कहाँ कर गाजर अंगना में बैठे कर ए हो बाबा